एगो बुढ़िया रहे, उनका एकटा बेटा रहे और एकटा पुतोह रहे। लेकिन वो बेटा के मानत, लेकिन पुतोह के ना मानत। पुतोह के ना मानत तो पुतोह के पेट में बौआ भेल। पेट में बौआ भेल तो अपना पति के कहलन जे हमरा खीर पूरी खाए के मन करैये। तो हुनकर पति कहलकन जे माय के कैला ने कहै छी खीर पूरी खाए के मन करैये। तो ओ हुनकर पत्नी कहलथिन जहाँ के माय हमरा निमन चीज नीक से न रखैया और हमरा निमन चीज खाहू न दैया आ खीर पूरी के नाम कहबै त आरो हमरा दशा क देत। तो हुनकर पति कहलथिन जे ठीक है, हम एगो आइडिया लगबै छी। आइयो माय के कहै छी गे माँ, जब जाय लागल ओकर पति खेत में तो ओ अपना मम्मी के माय के कहलक जे गे माँ से आइ हमरा ना खीर पूरी बना के हमरा कन्या के हाथे खेत पर भेजवा दी, आई हमरा खीर पूरी खाए के मन करैया। तो हुनकर माँ खीर पूरी तो हुनका पत्नी के बढ़िया चीज बनाबू न देत आ नौकर चाकर के काम करवावा था, खानो अपने बनावा पड़ोसियों के अपने दे। लेकिन बेटा रहे कहले ओहि दिन जे खीर पूरी बना तू हमरा खेत पर पठवा दिए। तो बुढ़िया बना के पुतोह के देलन। लेकिन बुढ़िया के शंका भ गेल जे बेटा पुतोहे के हाथे कैला कहलक जे कहीं एकरे न तकियात। तो पुतोह के जीभ पर कार कौआ लिख देले रहत जे अगर ई खाए ततई मिटा जाता। पुतोह के कहलन जे तू जब तक उधर से आवे तब तक तोरा जीभ पर कार कौआ लिखल रहे के चाहिए। तो पुतोह के खाना बांध के देलन। पुतोह अपना पति के लेल खाना लेके चल गेलन। ओतऽ गेलन तो हुनकर पति कहलकन जे ले अहाँ के खीर पूरी खाए के मन करे, चल यहाँ खा ली। तो वो कहलन जे नहीं अहाँ एते मेहनत के काज करे छी जे अहीं खाओ, हम ना खेबे। तो अहीं के लेल हम मंगबेले रहली। तो वो कहलन कि जे हम केना खाओ, जे देखू ना अहाँ के माय हमरा जीव पर तकार कौआ लिख देलक। तो वो हर जोतैत रहे तो कहलक कि ठीक है हम आधा खा ले छी, आधा हाँ पलाश के पत्ता में कोनो धोधर में कहीं जंगल में नुका के रख दियो आ जब हमर माय जब हमर का कौआ देख ले आके खा ले। तो हुनकर कन्या पलाश के पत्ता तोड़ के में खीर पूरी गुड़िया का आ कतरा के झूड़ी में घुसा दिलन जे बुढ़िया के हमरो सास दिया जे कोनो का चल जाए चाहे ब्रश मुंह धोए चल जाए तखनी हम आके खा ले। तो जखनी ओकर सास से फक्का पैलक तखन वो कन्या आयल आ कतरा के झोरी में सब तरफ खोज देलक। तब तक वही कतरा के झोरी में नाग नागिन के मान रहे। तो नागिनो गर्भवती रहे। तो नागिन के भी गमक लाग गल खीर पूरी के। तो नागिन हुनकर कन्या रख कर जब गेलन तो नागिन निकाल कर वो खीर पूरी खा लेलन। तो उमर काढ़ी से जब वो अपन सास के कनी देर के देखलन जे सास अखन न है तो वो एलन कतरा के झूरी में खोजे जे हम तो पलाश के पत्ता में गुड़िया के छिड़क ले खीर पूरी तम जाए छी खीर पूरी खा के चल गेलन खीर पूरी खोजे तो इनका कहीं न मिले। लेकिन तैयो इनका तकलीफ तो भेबे कलन, बहुत आस लगा के रख ले। लेकिन तैयो ही नागिन सब बात सुनैत रहत। तो ये कहलन कि जे सब तर जब खोज लेलन तो कहलन कि आशा भेल निराशा कंकर भयो पलाश जिनमोरा खैलन खिरिया पुरिया हुनको पूरेन आस। फिर खोज ले फिर कहत आशा भयो निराशा कंकर भयो पलाश जिनमोरा खैलन खिरिया पुरिया हुनको पूरन आस। दू तीन बेरी कह के अपन चल नागिन चिन्ह गेलन जे इहे खीर पूरी रहले रखले बड़ा सेहनता से एकर हम खा गेली। लेकिन तैयो ही हमरा शराब न देलक। ओ औरत अपना घरे चल गए। अपना घरे चल इमरकारी नागिन के दूगो बच्चा भेल छोटे छोटे नाग। तो हुनकर नाम पड़ा ओ नागिन अपना बच्चा के नाम रखलक बाल बसंत। तो बाल बसंत जब 2-3 महीना के भेलक तो अपन खेले लगे निकले अपना बिल्ली से। तो कनिका दूर खेल के चल आवे। कोनो दिन एहन भेल जे कनिका बेसी दूर निकल गेल खेले लगे निकल गए। तो ओकरा साँझ हो गई। तो धिया पुता सब ओकरा खेटे लागल। तो ये महिला रहे बर्तन साफ करे। तो बर्तन साफ करे तो लोग सब दौड़े लाल जे आई दुनू सांप बाल बसंत दुनू आके एकरा कोजनौटा के तर में नुका गेल। तो लोग सब कहलक ये कन्या से अहाँ के ठमन सांप आके नुका लगे। तो ये कहाँ है सांप, तना नहा खड़ा हो सांप है। तो ये की कहलक कन्या जे ओकरा कठौती से झाँप का सांप दोनों के कठौती से झाँप के खड़ा दिखा देखे तो कहाँ है सांप से। आदमी सब खोज उज के चल कन्या कहल जे ना सांप रहती तो हमरा न कटती है जे सांप न रहे। तो ये आदमी सब अपन चल इधर चल आयल। तो वो की कहलक दोनों सांप के ले जाके अपना घर में रख दिलक जहाँ पर अथी रहे बिल्ली रहे। तो ओहिमे दोनों बाल बसंत रहे लागल 12 बरस तक ले। बाल बसंत के कनका दूध हलावा गिरा देवे सब दिन में बिल्ली। जब
बाल बसंत कनिका बड़का भेल त आब फुफकार छोड़े बदमाशी करे। तो ई कहे लागल कि जे तू दुनू बौआ रे तू दुनू चल जाब अपना घरे, जे तू सब बड़का भेला तू सब फुफकार छोड़बा त हमर सास जान जाए त डाइन जोगिन कह के हमरा मारत पीटत, हमरा ओनाहितो दशा करे चल जा। तो वो दोनों बाल बसंत अपना घरे गेल तो नागिन कहलक कि जे बउआ रे बउआ तू सब कहाँ छे, जिंदे रहले, हमरा तो भेल जे मर गेल, तो तोरा बहुत खोजलियो। तो गे माँ ओहिठमन के एगो औरत है से बहुत निक है, उहे हमरा 12 साल हमरा दोनों के खियलक पियलक। तो नागिन कहलक गे जे कौन है ओकरा तो हमरा कुछ आशीर्वाद देवे को दे, हमरा दोनों बेटा के 12 साल जिया के रखलक। तो जो बजा के ले अभी ओकरा कुछ आशीर्वाद देवे। तो बाल बसंत गेल आ कहलक कि जे चलू वहां के हमर माय बजबे। तो नागिन तर लेके आयल, नागिन से पूछलक कि जे अहाँ हमर दुनू बेटा के 12 बरस जिया के रखली, अहाँ किछ मांगू हम अहाँ के किछ आशीर्वाद देब। तो महिला कहलक जे हमरा अहाँ की आशीर्वाद देब, त ना तू कुछ मांग हम तोरा कुछ देबो। तो कहलक कि हमरा नैहर न है, हम 10 दिन के नैहर मांगे छी। तो कहलक कि जे ठीक है जे जो बिहान चाहे पर मतलब जहिया के नाम करलन जे तहिया तोरा बाल बसंत जतो बजाबे त तू चल है, तोरा हम बेटी जका बजा के लो, बेटी जका विदा करबो, ठीक है 10 दिन के नैहर तोरा हम माने भेल लो। जे तो कहलक जे हमरा सास बड़ा दशा करे, जेकरा कोनो बजाइयो के न ले जाय छै, जेकरा कोनो नैहर में नहीं सब पट गेले हेन तेन कह के बहुत दशा करे। तो कहलक कि जे ठीक है जतो दुनू भाई बजाबे त तू चल है, दुनू भाई भेलो हम तोर माय भेली। तो कहलक कि कहलक कि जे हम ई दुनू भाई भेलो हम माय भेली, जे जो 2-3 दिन के बाद में बाल बसंत गेल बजाबे। तो ओकर सास कहलक कि अरे एते दिन से तुम सुनत रहलिए जे एकरा भाई बाप है से आ एकर भाई बाप अले। तो दुनू कहलक बाल बसंत जे हाँ दीदी के शादी के बाद हमर सबके जन्म भेल है जे हम बजाबे एलिए। तो ओकर सास विदा कर दिलक जे जाओ 10 दिन रह के अते। ओतऽ गेल न तो नागिन कहलक कि जे सब घर में घूमिहा, लेकिन एगो घर में न घूमिहा जेमे नाग रहे तै घर में। तो नाग कहे कि जब नाग के मान मतलब मनुष्य महके, तो नाग के ई नियम है जे मनुष्य पर नजर पड़ते तो मनुष्य ओकरा न छोड़ते, आ नाग के पहले नजर पड़ते तो नाग मनुष्य के न छोड़ते। तो वो महिला के कहले कि तू सब घर में घूमिया तो घूमिया, ओई घर में न जइया, ओई घर में नाग के झाँप के रखले ना, ओई घर में न जइया, ओई घर में आई सब घर में जइया तो जइया, ओई घर में न जइया। तो तैयो रानी के लड़की के कि सब घर में हमरा कहिए घूमे लगे, ओई घर में न कहिए घूमे लगे, ओई घर में कथी रखले है जे तनका हम देखे छी। बस उघार के देखलक तो नाग पर नाच दे फुफकार छोड़लक। तो नाग के फेर मुन देलक जैसे घैला से आ तो नाग तेरा देख ले रहे। तो नाग नागिन के कहलक कि ना अब हम ओकरा डस लेबै। तो ये नागिन कहे कि जे ना जे हमरा बच्चा के जियलक ओकरा हम 10 दिन के नैहर देले छी, जे ना बासुकी राजा जे ओना न करी जे अहाँ के कथी बिगाड़िए। त ना ओकरा हमरा तो मनुष्य है, हम तो ओकरा खाइए जेबै। तो हे ना 10 दिन अच्छा तक अहाँ के जब डसी के तो अपना घरे जते तब डस लेबै, जब तक अपना घरे तब तक न डसियो, जो ओकरा हम बेटी बना के बजा के लायल छी। तो कहलक तो ठीक है ना तब 10म दिन में एकरा खूब पहिरा उड़ा के बेटी जका विदा कर दिलक। तो नागिन नाग से पूछलक जे अहाँ के कोन अपराध कैलक जे डसबै। तो ये हम जाय छी ओकरा चिनबार पर बैस जेबै, वहाँ हमरा दीपलेस के माथा पर धइए दे, तो वही अपराध हम ओकरा डसिए लेबै आ 4 दिन के अंदर में हम 3 दिन के अंदर में हम ओकरा डस लेबै। तो नागिन कहलक अपना बेटी के सिखा दिलक कोई महिला के जे तू सब दिन फकरा पढ़ के सुतिहा जे दीप दीप हरा जागू धरा मोती मानुष भरू धरा नाग बढ़ू नागिन बढ़ू 5 बहिन बिसर बढ़ू बाल बसंतु भैया बढ़ू बास की रानी माए बढ़ू बास की राजा बाप बढ़ू खोना मोना मामू बढ़े कासा राही शब्द ले सूती कासा शब्द ले उठी होइत पराते सोना कटोरा में दूध भात खाए झाड़ सूती प्रात उठी पटोर पहली कचोर ओढ़ी ब्राह्मण देल कोदारी विष्णु देल जायछल बाट भाग भाग रे कीड़ा मकोड़ा अही बाटे ऐता ईश्वर महादेव पड़ल गरुड़ के ठाट आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़। इहे फकरा पढ़ के तू सब दिन सुती हमरा सिखा दिलक। बेटी जका खूब साड़ी उड़ी कपड़ा उपड़ा सोना उना दे के अपन विदा कर दिलक। तो नाग जाए हम ओकरा डसिए लेबै। तो नागिन तो सिखा दिले रहे। तो ये चिनबार पर नाग जाके बैस गेलन। तो वो दीप चिनबार पर रख दिलक नागे के माथा पर। लेकिन तैयो अब नाग पिटाल रहे जब डसबे करे, लेकिन सुते के बेर में एते
बासुकी राजा माए, बासुकी राजा बाप बढ़े, बासुकी रानी माए बढ़े, बाल बसंतो भैया बढ़े, सब इनके नागे के खानदान के वो आशीर्वाद देवे। तो वही दिन लौट के नाग चलल जे आई नागिन पूछलन जे यहाँ पूरा ढस ले लिए न, ये सबके बड़ा आशीर्वाद दिल तो हम चल लिए। अच्छा हम आई फिर दोसर का दिन आई हम जाए हम ढसिए लेवे। तो आई यहाँ कौन अपराध से ढस लेवे, तो आई हम जाए अथी सिरमा में बैसबे आ कौन कखने सकते हम ढसिए लेवे। तो फिर उ गेल सिरमा में तो नाग बैसल है, रानी सुत रानी वो लड़की पढ़ लेलक फकरा, बाल बसंत भैया बढ़े, बासुकी राना विद्य भरा, जागो भरा, मोती मानुष भरू, धरा नाग भरो, नागर बढ़े, नागुनी के वंश बढ़े, बाल बसंत भैया बढ़े, बासुकी राजा माए बढ़े, बाबू बढ़े, बासुकी रानी माए बढ़े, सब पढ़ लेलक। तो ओकरा सुतल है तो हाथ से चोट तो लाग गए, लेकिन तैयो नाग चलल जे बाप रे हमरे के एते के जियबे छे, एकरा हम डस लेब। तो दोसर दिन बीत गए, तेसर दिन फिर गेल तो कहलक आई हम जाए ओकरा पैर तक बैसबे, आई तक डसिए के फिर गेलक। तो चोट तो ठीके में नाग के लाग जाए, लेकिन एकरा सिखा देल रहे पढ़ पढ़ के सब दिन सुते। दीप्ति भरा, जागो भरा, मूर्ति मानुष भरू, धरा नाग भरू, नागिन भरू, नागिनी के वंश भरू, खोना मोना मामू बढ़े, बाल बसंतो भैया बढ़े, बासुकी रानी माए बढ़े, बासुकी राजा बाप बढ़े। तो तेसरका दिन की कहलक जे नाग मन मसोर के तो डसलन जे हमरे के आशीर्वाद दे, आ नमरी ऐंठ के उनका दरवाजा पर चललन, जेते उनका पास सोना चांदी जेते रहे नाग के पास सब ओकरा आले आल हो गए। यह छल बाल बसंतक 13 दिन के